تحریک انصاف مذاکرات کے لیے تیار، بانی پی ٹی آئی نے گرین سگنل دے دیا۔ شبلی فراز کہتے ہیں مذاکرات کرنا ہے تو پہلے پیرامیٹرز طے کیے جائیں۔ پاکستان تحریک انصاف اسٹیبلشمنٹ اور سیاسی جماعتوں کے ساتھ مذاکرات کے لیے آمادہ۔ تحریک انصاف کے رہنما شبلی فراز نے بانی پی ٹی آئی کی جانب سے مذاکرات کی اجازت دیے جانے کی تصدیق کر دی۔ مذاکرات کا بھی یہی ہے کہ جو بھی ہوں گے وہ ہمارے عمران خان صاحب کی جو یہ پرنسپل پوزیشن ہے کہ وہ اپنے اصولی موقف سے ہٹیں گے نہیں، اور جو بھی ہوگا وہ قانون اور آئین کے دائرے کے اندر ہوگا۔ سینیٹر شبلی فراز نے میڈیا سے غیر رسمی گفتگو کی۔ ان کا کہنا تھا کہ تحریک انصاف حکومت اور اسٹیبلشمنٹ سے مذاکرات کے لیے مشروط طور پر تیار ہے۔ مذاکرات کے پیرامیٹرز پہلے طے کیے جائیں گے۔ نون لیگ جو ہے اس وقت عوام کا اعتماد تو مکمل طور پہ کھو چکی ہے، یہ اب 16-17 سیٹس والی پارٹی بن گئی ہے۔ ان کی تو کوشش یہی ہے کہ ہمیں فوج سے لڑایا جائے، لیکن ہم ان کے نہ ہماری یہ پالیسی رہی ہے، نہ یہ ہماری پالیسی ہے، اور نہ یہ ہماری پالیسی ہوگی۔ پبلک اکاؤنٹس کمیٹی کے حوالے سے صحافی کے سوال پر ان کا کہنا تھا کہ نام آج یا کل تک فائنل ہو جائے گا۔ پبلک اکاؤنٹس کمیٹی کی چیئرمین شپ کے لیے اسپیکر آفس نے کنفیوژن پیدا کیا۔ اسامہ اقبال، ایکسپریس نیوز، اسلام آباد۔ تحریک انصاف کو بے ساکھیوں کی تلاش ہے۔ رہنما نون لیگ بلال کیانی کی پروگرام سینٹر اسٹیج میں گفتگو، کہا وفاق پر چڑھائی کی بات کر کے گنڈا پور صاحب غیر ذمہ داری کا مظاہرہ کر رہے ہیں، جبکہ تحریک انصاف کے رہنما زرتاج گل نے کہا کہ جو بھی بات ہوگی بند کمروں میں نہیں بلکہ عوام کے سامنے ہوگی۔ انہوں نے یہ بھی کہا کہ بانی پی ٹی آئی نہ ڈیل کرتے ہیں اور نہ جھکتے ہیں۔ شہریار آفریدی کے بیان پر حکومتی اتحاد نے پی ٹی آئی کو آڑے ہاتھوں لے لیا۔ وفاقی وزیر خواجہ سعد رفیق کہتے ہیں ایک طرف گریبان تو دوسری طرف پاؤں پکڑنا ان کا وتیرہ ہے۔ پیپلز پارٹی رہنما فیصل کریم کنڈی بولے اپوزیشن فوج کو دوبارہ سیاست میں دھکیل رہی ہے۔ یہ عمران خان صاحب کا پرانا کام ہے، ایک ہاتھ پہ گریبان پہ، دوسرا ہاتھ پاؤں۔ یہ پہلی بار نہیں ہوا کہ ایک طرف ترلے کرتے ہیں کہ میرے نام اگ جاؤ، اور بعد نعرے لگاتے ہیں کہ میں آزادی کا علمبردار ہوں۔ پی ٹی آئی نے دھمکیاں بھی دی ہیں، ماضی میں حملے بھی کیے ہیں۔ 9 مئی تک بات جا پہنچی ہے، 9 مئی سے بات جیلوں تک چلی گئی ہے۔ اب انہیں سمجھ آ جانی چاہیے، لیکن اگر چڑھائی کی باتیں کریں گے اور اگر آپ چڑھائی کی طرف چلیں گے تو حالات خراب ہی ہوں گے۔ جو لوگ ہمارا مذاق اڑاتے تھے کہ پاکستان پیپلز پارٹی صرف سندھ تک محدود ہو چکی ہے، آج پی ٹی آئی ایک صوبے تک محدود ہو کر رہ چکی ہے۔ پختونخوا کے وزیر اعلیٰ نے ایک غیر ذمہ وارانہ سٹیٹمنٹ دی۔ آپ اسلام آباد پہ چڑھائی کرنے کا آپ کا ماضی کا تجربہ تو میں دیکھ لیا کہ ایک شہد کی بوتل پہ آپ اسلام آباد کے ہائی وے پہ دوڑ رہے تھے۔ پرامن احتجاج جمہوری حق ہے ہر سیاسی جماعت کا، لیکن اگر سیاسی جماعت اس قسم کی سٹیٹمنٹ دے تو میں سمجھتا ہوں کہ ان کو آڑے ہاتھوں لینا چاہیے۔ وزیر اعلیٰ کے پی کا شہریار آفریدی کے بیان پر تبصرے سے گریز، کہا شہریار آفریدی نے بیان دیا ہے جواب بھی وہی دیں گے۔ شریف خاندان کی معیشت ٹھیک ہو جائے گی مگر پاکستان کی نہیں ہوگی۔ پی ٹی ایم 2 کا تجربہ کامیاب نہیں ہوگا۔ وزیر اعلیٰ کے پی کا شہریار آفریدی کے بیان پر تبصرے سے گریز۔ وزیر اعظم کا گندم بحران اور کسانوں کی شکایات پر سخت نوٹس، کسانوں سے گندم فوری خریدنے اور پاسکو کو ہدف بڑھانے کا حکم دے دیا۔ ہدف 14 لاکھ سے بڑھا کر 18 لاکھ میٹرک ٹن کر دیا گیا۔ پاسکو کو گندم خریداری میں شفافیت یقینی بنانے اور کسانوں کی سہولت کو ترجیح دینے کی ہدایت بھی سامنے آئی ہے۔ وزیر اعظم کا گندم بحران اور کسانوں کی شکایات پر سخت نوٹس، کسانوں سے گندم فوری طور پر خریدنے کا حکم دے دیا ہے۔ اور وزیر اعظم شہباز شریف وفد کے ساتھ سعودی عرب پہنچ گئے ہیں۔ ریاض کے ڈپٹی گورنر پرنس محمد بن عبد الرحمن بن عبدالعزیز نے وزیر اعظم شہباز شریف کا استقبال کیا۔ وزیر اعظم عالمی اقتصادی فورم کے اجلاس میں شرکت کریں گے۔ وزیر اعظم شہباز شریف سعودی ولی عہد شہزادہ محمد بن سلمان سے بھی ملاقات کریں گے۔ وزیر اعظم کی IMF کے سربراہ سے بھی ملاقات کا امکان ہے۔ وزیر اعلیٰ پنجاب مریم نواز نے مریض سامنے کے سید محمد حسین گورنمنٹ ٹی بی سینٹوریم اسپتال پہنچ گئی، جہاں پر وزیر اعلیٰ نے مری گلیات سمیت پورے ایریا میں مربوط ہیلتھ قائم کرنے کی ہدایت کی ہے۔ مریم نواز شریف نے پہاڑوں علاقوں میں ایمرجنسی کی صورت مریضوں کی منتقلی کے لیے ہیلی پیڈ اور ایئر اسٹریپ بنانے کی بھی ہدایت کرتی ہے، جبکہ وزیر اعلیٰ نے مدر اینڈ چائلڈ بلاک فوری طور پر فنکشنل کرنے کی ہدایت کی۔ وزیر اعلیٰ نے سامنے اسپتال میں جنرل وارڈز قائم کرنے کا بھی حکم دیا۔ مریم نواز شریف نے سامنے اسپتال میں جدید
जदीद तरीन कार्डिक ब्लॉक कायम करने की हिदायत भी की। सैयद मोहम्मद हुसैन गवर्नमेंट टीबी सेंटोरियम अस्पताल में कैंसर के इलाज के लिए टेक्नोलॉजी यूनिट भी बनेगा। NA 207 में आसिफा भुट्टो के खिलाफ इल्जामात बेबुनियाद करार। सिंध हाई कोर्ट ने आसिफा भुट्टो के खिलाफ दरख्वास्त नाकाबिल समात करार देकर खारिज कर दी। मजीद कहा, NA 207 में PTI उम्मीदवार की नाअहली दुरुस्त बुनियाद पर थी। PTI उम्मीदवार की जानिब से पेश करदा सबूत हकायक पर मबनी नहीं। NA 207 में आसिफा भुट्टो के खिलाफ इल्जामात बेबुनियाद करार। सिंध हाई कोर्ट ने आसिफा भुट्टो के खिलाफ दरख्वास्त नाकाबिल समात करार देकर खारिज कर दी। मजीद कहा, NA 207 में PTI उम्मीदवार की नाअहली दुरुस्त बुनियाद पर नहीं थी। PTI उम्मीदवार की जानिब से पेश करदा सबूत हकायक पर मबनी नहीं है। तो इस बारे में आपको आगाह कर रहे हैं। NA 207 में आसिफा भुट्टो के खिलाफ इल्जामात बेबुनियाद करार। सिंध हाई कोर्ट ने आसिफा भुट्टो के खिलाफ नाकाबिल समात करार देकर खारिज कर दी। वेलकम बैक। सुप्रीम कोर्ट के जस्टिस मंसूर अली शाह ने कहा है कि अदलिया को अफराद के बजाय सिस्टम के ताबे होना चाहिए। एक चीफ जस्टिस एक तरफ और दूसरे आकर दूसरी तरफ ले जाते हैं। मैं कुछ ज़्यादा प्राउड नहीं हूँ हमारी अपनी जुडिशल हिस्ट्री से। उसमें डार्क पैचेस हैं, ना मैं उसको डिफेंड कर सकता हूँ ना मैं डिफेंड करना चाहता हूँ। कोई एक्सटर्नल इंटरफेरेंस नहीं हो सकती हमारे मामलात में। कंटिन्यूअस रिफॉर्म्स के अलावा सिस्टम बेहतर नहीं हो सकता। सीनियर जज सुप्रीम कोर्ट जस्टिस मंसूर अली शाह का तकरीब से खिताब। अदलिया से मुतालिक मामलात पर खुलकर इजहार ख्याल किया। जब तक हम एक सिस्टम के ताबे नहीं होंगे हम आगे प्रोग्रेस नहीं कर सकते। जब तक हम इंडिविजुअल से निकल के सिस्टम की तरफ नहीं आएंगे, ये सिस्टम हमेशा हर इंडिविजुअल के ताबे रहेगा और वो इधर से उधर होता रहेगा। इसीलिए इस इदारे में कंटिन्यूटी नहीं है। एक चीज जस्टिस साहब आते हैं वो इस तरफ ले चलते हैं, दूसरे आते हैं उस तरफ ले चलते हैं। जस्टिस मंसूर अली शाह ने निजाम इंसाफ में इस्लाहात से मुतालिक भी तजावीज दी। सबसे पहली बात जो हम समझते हैं कि इस वक्त हमारे पास पाकिस्तान में तकरीबन 2.4 मिलियन केसेस पेंडिंग है पाकिस्तान में। अगर हम टेक्नोलॉजी का सिस्टम नहीं, AI का सिस्टम या IT नहीं लाएंगे अपने सिस्टम में और कॉलोनियल अंदाज से ही चलते रहेंगे रजिस्टर्स बना बना के, तो हम ये 2.4 मिलियन केसेस को नहीं एड्रेस कर सकते। हमारी जो अपॉइंटमेंट का तरीका है उसको हमें देखना है कि जजेस हम अपॉइंट कैसे करते हैं। जो जज परफॉर्म नहीं कर रहा निकाल के बाहर करें। जस्टिस मंसूर अली शाह ने मुकदमात में बार बार इल्तवा पर भी तनकीद की। उनका कहना था वकला तंजीमें इस अमल की हौसला शिकनी करें। जस्टिस अतर मिनल्ला कहते हैं जजेस को मुकम्मल आज़ाद होना चाहिए और वाज़ेह हो वो किसी के मातहत नहीं। जजेस को किसी का असर और रसूख लेने के बजाय कानून पर चलना चाहिए। सिर्फ आज़ाद ख्याल जज ही शफाफ ट्रायल यकीनी बना सकता है। फेडरल जुडिशल एकेडमी में जजेस से खिताब में मजीद कहा, आज़ाद जजेस ही अदलिया पर अवाम के एतमाद का बायस बन सकते हैं। 6 जजेस का खत इस्लामाबाद हाई कोर्ट ने मुतफिका तजावीज़ सुप्रीम कोर्ट को इरसाल कर दी। ज़राए के मुताबिक इस्लामाबाद हाई कोर्ट की जानिब से जजेस कोड ऑफ कंडक्ट ड्राफ्ट भी तजावीज़ में शामिल। किसी किस्म की मुदाखलत पर इदारा जाती रद्द-ए-अमल होना चाहिए। सिविल जज, सेशन जज और हाई कोर्ट का जज कोई भी मुदाखलत रिपोर्ट करने का पाबंद होगा। मुदाखलत से मुतालिक 7 रोज पे रिपोर्ट करना लाजिम होगी। सुप्रीम कोर्ट का सड़कों और फुटपाथों से तजावुजात खत्म करने का अहम हुक्म। वफाकी और सूबाई हुकूमत को 3 दिन की मोहलत दे दी है। तजावुजात केस का तहरीरी हुक्मनामा भी जारी कर दिया गया। सुप्रीम कोर्ट का सड़कों और फुटपाथ से तजावुजात खत्म करने का हुक्म दिया गया। अदालत उज़्मा का वफाकी और सूबाई हुकूमतों को 3 दिन में तजावीज़ात खत्म करने का हुक्म। सुप्रीम कोर्ट कराची रजिस्ट्री में चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान जस्टिस काजी फायजीसा की सरबराही में कायम बेंच ने तजावीज़ात केस की समाअत का हुक्मनामा जारी कर दिया, जिसमें कहा गया है कि कराची की सड़कों पर कंटेनर के बाइस पैदल चलने वालों को मुश्किलात का सामना है। सुप्रीम कोर्ट के हुक्मनामे में कहा गया है कि लोगों ने फुटपाथों पर जनरेटर्स तक लगा दिए हैं। वफाकी और सूबाई हुकूमतों ने भी तजावीज़ात कायम कर रखी हैं। शहरियों की आज़ादाना नकलो हरकत रोकने का इख्तियार किसी के पास नहीं। सुप्रीम कोर्ट ने हुक्म जारी किया है कि मुताल्लिका इदारे कब्जा करने वालों से तजावीज़ात खत्म करने के इखराजात वसूल करें, जबकि पैमरा इस बारे में पब्लिक सर्विस मैसेज शाया और नशर करे। हुक्मनामे में कहा गया है कि फुटपाथ और दीगर मुकामात पर मौजूद सूखे दरख्तों की जगह नए दरख्त लगाए जाएं। सर्वे करके दरख्तों की देखभाल बेहतर तौर पर की जाए।
अदालत उज़्मा ने गुज्जर नाला, औरंगी टाउन और महमूदाबाद नाला मुतासरीन को प्लॉट अलाटमेंट और रकम की अदायगी 1 माह में करने का हुक्म भी जारी किया है। नासिर भट्ट, एक्सप्रेस न्यूज, कराची। पंजाब में सरकारी बारदाना मिला और ना ही गंदम खरीदारी शुरू हो सकी। मिडलमैन 3000 से 3500 रुपए मन तक खरीदने लगे। पंजाब में मुकर्ररा 50% गंदम भी खरीदने का अमल शुरू न हो सका। पंजाब में गंदम की सरकारी खरीदारी बारे इबहाम और बेयकीनी बदस्तूर मौजूद। महकमा खुराक पंजाब का बड़ा खरीदारी हदफ मुकर्रर न करने का फैसला बरकरार है। हुकूमत पंजाब किसानों से सरकारी सतह पर गंदम की खरीदारी का आगाज न कर सकी। किसान गंदम खरीदारी मराकज के चक्कर काटने पर मजबूर हैं। आम मार्केट में गंदम 3100 से 3500 रुपए फी मन तक फरोख्त हो रही है। कई इलाकों में गंदम की फसल पक चुकी मगर बारिशों की वजह से कटाई नहीं हो रही। 8 रोज गुजरने के बाद ताहाल किसानों को बारदाना न मिल सका। हुकूमत ने 19 अप्रैल से किसानों को बारदाना देने और गंदम खरीदने का वादा किया था और किसानों से 3900 रुपए मन गंदम का रेट मुकर्रर किया। लाहौर की फ्लोर मिल्स को व्यापारी आज 3150 रुपए फी मन कीमत पर गंदम फरोख्त कर रहे हैं। देही इलाकों में गंदम 3200 रुपए फी मन तक फरोख्त हो रही है। हम तो गरीब लोग हम खजल ख्वार हो रहे हैं। हमारे बार कोई सोचे, हमारे पास तो गंदम बिक भी नहीं रही। ना हुकूमत आ रही है ना कोई खरीदार आ रहा है, तो हुकूमत को चाहिए कि हमारे लिए कोई बेहतर सोचे। दूसरी जानिब महकमा खुराक ज़राए के मुताबिक बारदाना ऐप में किसानों की जानिब से 4 लाख दरखास्तें जमा हुई हैं, जिनमें से 2 लाख के लगभग दरखास्तों को अहल करार दिया जा चुका है। बारदाना ऐप में 12 एकड़ वाले किसानों की दरखास्तों की तस्दीक भी जारी है। 29 अप्रैल को किसान तंजीमें लाहौर में सरकारी गंदम खरीदारी न होने पर एहतजाज करें। JPNPSC के मामले पर शिबली फराज और शेर अफजल मरवत आमने सामने। शेर अफजल मरवत का शिबली फराज को बयान वापस लेने का मुतालबा। कहा बानी PTI ने पब्लिक अकाउंट्स कमेटी के लिए मेरा नाम दिया और तवातर के साथ दे रखे हैं। शिबली फराज ने अगर कहा है कि बानी ने हामिद रसा का नाम दिया तो ये उनकी जाती ख्वाहिश है। की वज़ीर दाखिला का मनशियात में मुलविस गैंग्स के खिलाफ भरपूर क्रैकडाउन का हुक्म। मोहसिन नकवी का FIR के इंदराज को 100% यकीनी बनाने का हुक्म। उधर वज़ीर दाखिला की चीनी काउंसलेट में काउंसिल जनरल से मुलाकात। चीनी शहरियों की सिक्योरिटी और बाहमी दिलचस्पी के उमूर पर तबादला ख्याल किया। वफाकी वज़ीर दाखिला का मनशियात में मुलविस गैंग्स के खिलाफ भरपूर क्रैकडाउन का हुक्म दिया गया। वेलकम बैक। अभी खबर ये है सोलर पावर पर फिक्स टैक्स लगा रहे हैं और ना ही कोई समरी भेजी है। पावर डिवीजन ने खबरों की तरदीद कर दी है। एलामी के मुताबिक सेंट्रल पावर परचेजिंग एजेंसी या पावर डिवीजन ने हुकूमत को ऐसी कोई भी समरी नहीं भेजी है। ऐसी तजावीज़ और तरमीम पर गौर कर रहे हैं जिनसे गरीब को मजीद बोझ से बचाया जा सके।